अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, मां आहियां फयाज़ अहमद, तव्हांजो इंग्लिश टीचर। डान अख़बार खे सिंधी में ट्रांसलेट करे सिंधी में तर्जुमो करे तव्हांखे ॿुधाइण जो हिकु अहम मक़सदु आहे त डान खे सही नमूने सां सम्झी सघिजे, पढ़ी सघिजे। शागिर्दनि जे लाइ लाज़मी आहे त उहो डान अख़बार रोज़ जे बुनियाद ते पढ़नि, छो त डान अख़बार कंहिं बि इम्तिहान जे हवाले सां, कंहिं बि कमीशन जे हवाले सां हिकु अहम सोर्स आहे सिखिया जो। डान फॉर द बिगिनर सेशन में अॼोको जेको न्यूज़ असीं पढ़ंदासीं उहो आहे इनइफेक्टिव लॉकडाउन। इनइफेक्टिव लॉकडाउन माना गैर मौसर लॉकडाउन। ही जेको न्यूज़ आहे इहो कोरोना वायरस जे कॉन्टेक्स्ट में आहे। कोरोना वबा जे करे सॼे मुल्क में लॉकडाउन जो ऐलान कयो वियो। हिते बयानु थियल आहे त हिकु गैर मौसर लॉकडाउन, जेका असां वटि लॉकडाउन आहे उहा गैर मौसर आहे, इफेक्टिव न आहे। अचो त हिन खे वधीक पढ़ूं हेठि। The result of the lockdown in Pakistan is unlikely to yield positive results। पाकिस्तान में लॉकडाउन जो नतीजो गैर इम्कानी तरह मुस्बत नतीजा कोन ॾींदो। माना जंहिं मक़सद लाइ लॉकडाउन कयो वियो त उहो मक़सदु हासिलु न थींदो। अनलाइकली जेको आहे त ग्रामर में एडजेक्टिव आहे। अनलाइकली असीं उते इस्तेमालु कंदा आहियूं जिते रिज़ल्ट्स उबता अचनि, अगेंस्ट रिज़ल्ट अचनि। पाकिस्तान में लॉकडाउन जा जेके नतीजा आहिनि गैर इम्कानी तरह उहे मुस्बत नतीजा, जेको लॉकडाउन आहे उहे नतीजा कोन ॾींदो। बिकॉज़ ऑफ द लेक ऑफ द अवेयरनेस, शऊर जे घटिताई जे करे। बिकॉज़ ऑफ द लेक ऑफ द अवेयरनेस, शऊर जे घटिताई जे करे। अमंग द पीपल, माण्हुनि जे विच में। एंड दी हाई लेवल ऑफ इलिटरेसी, ऐं घणे जहालत जे करे। माण्हुनि में शऊर जी घटिताई जे करे, घणे जहालत जे करे लॉकडाउन जा नतीजा मुस्बत कोन ईंदा, छो त लॉकडाउन प्रॉपर वे सां असां वटि थियो ई थी कान्हे। इट हैज़ बीन ऑब्ज़र्व्ड दैट, मुशाहिदो कयो वियो आहे या इहो ॾिठो वियो आहे दैट रादर दैन स्टेइंग इनडोर्स, रादर दैन कंजंक्शन आहे जेको हिकिड़े जुमिले खे ॿिए जुमिले सां कनेक्ट करे थो। रादर दैन स्टे इनडोर्स, इहो ॾिठो वियो आहे या मुशाहिदो कयो वियो आहे त घर में रहण बदिरां पीपल आर रेंगलिंग, माण्हू तकरार में पियल आहिनि, बहस मुबाहिसे में पियल आहिनि या बहस मुबाहिसा करे रहिया आहिनि। एंड सिटिंग इन ग्रुप्स, सिटिंग सिटिंग इन ग्रुप्स, टोलनि में वेही करे। इन दी स्ट्रीट्स, घटियुनि में। एंड रोड्स, रोडनि ते। फॉर नो रीज़न, बिना कंहिं सबब जे। एंड डिसरिगार्डिंग सोशल डिस्टेंसिस, ऐं समाजी मुफ़ासिले खे नज़रअंदाज़ करणु। अचो त हिन सेंटेंस खे वरी पढ़ूं। इहो मुशाहिदो कयो वियो आहे त माण्हू घर में रहण बदिरां बहस मुबाहिसे में लॻा पिया आहिनि, तकरार में लॻा पिया आहिनि या तकरार करे रहिया आहिनि। एंड सिटिंग इन ग्रुपिंग्स,
ऐं टोलनि में माना वेठल आहिनि, वेहंदा आहिनि घटियुनि में, रोडनि में फॉर नो रीज़न, बिना के सबब जे, एंड डिसरिगार्डिंग सोशल डिस्टेंसिस, ऐं समाजी मुफ़ासिले खे नज़रअंदाज़ कनि पिया। देयर इज़ ए डायर नीड टू एनफोर्स 15 days कर्फ्यू। 15 ॾींहंनि जे लाइ कर्फ्यू खे लागू कयो वञे, लागू करण जी ज़रूरत आहे। 15 ॾींहंनि जे लाइ कर्फ्यू खे लागू करण जी ज़रूरत आहे, डिस्पाइट ऑफ लॉकडाउन, लॉकडाउन बदिरां, माना लॉकडाउन बदिरां 15 ॾींहंनि जे लाइ कर्फ्यू खे लागू कयो वञे या कर्फ्यू खे लागू करण जी ज़रूरत आहे। डियर स्टूडेंट्स, हीअ जेको न्यूज़ आहे जेको असीं पढ़ी चुका आहियूं, इनइफेक्टिव लॉकडाउन मां मुराद जेको असां वटि मुल्क में लॉकडाउन आहे उहो गैर मौसर आहे, छो त लॉकडाउन खे प्रॉपर वे सां कोन कयो वियो आहे। सो लॉकडाउन करे जेके असीं नतीजा हासिल करणु चाहियूं पिया उहे कोन पिया थियनि। सो इन लाइ लॉकडाउन बदिरां 15 ॾींहंनि लाइ कर्फ्यू लागू कयो वञे या लागू करण जी ज़रूरत आहे। ही डियर स्टूडेंट्स असीं न्यूज़ पढ़ी चुका आहियूं, हिन मां निकितल वोकेबलरी खे अचो त पढ़ूं। डियर स्टूडेंट्स, ही जेको असीं न्यूज़ इनइफेक्टिव लॉकडाउन पढ़ी आया आहियूं, इन मां निकितल वोकेबलरी अव्हांजे साम्हूं आहे, अचो त हिन खे पढ़ूं। पहिरियों वर्ड आहे अनलाइकली। अनलाइकली एडजेक्टिव आहे। अनलाइकली जी सिंधी में मीनिंग आहे गैर इम्कानी, डाउटफुल। नंबर सेकंड वर्ड है येल्ड, YIELD। येल्ड मीन्स हासिल करण, पैदा करण, इंग्लिश में है कैटर। पॉजिटिव, पॉजिटिव एडजेक्टिव है, पॉजिटिव माना मुस्बत। रिंगल, रिंगल वर्ब है। आर्ग्यू, बहस करण, तकरार करण। डिसरिगार्ड, डिसरिगार्ड वर्ब है, नज़रअंदाज करण, इंग्लिश में है नेग्लेक्ट। डियर स्टूडेंट्स, ही जेके वोकेबलरी है ये अव्हांजे साम्हूं आहे। इनइफेक्टिव लॉकडाउन जेको न्यूज़ आहे उन मां वरितल वोकेबलरी आहे। तव्हांखे घुरिजे त ही वोकेबलरी तव्हां पंहिंजे रजिस्टर में लिखी यादि कयो ऐं पंहिंजे पैराग्राफ्स में, पंहिंजे सेंटेंस में इनखे लाज़मी यूज़ कयो। आई होप के ही जेको असीं न्यूज़ पढ़ी आया आहियूं तव्हां लाइ फ़ाइदेमंद साबित थींदो। एंड वरी मिलूं था सुभाणे हिकु ॿिए नए न्यूज़ सां। तेसिताईं गुड बाय, थैंक यू।